जाए ना भैया जी शिव जी के जोगी आए राम। बाप रे बाप, जब देखो तब काम करते करते मन हो जाता। 24 घंटा एगो ना एगो जूठ भइले रहता। मन को तो उठा के मैं फेंक फाक दियो ने। आ गेलन का बाहर ते एगो। अरे जाए के बाद काम पर द खाना उना खाई जाई हम भागी नहीं तो बोले लगी हसे के पैसा न देता। तहार तो पेटे ना भरला जिंदगी भर। कान कातना ठूसेला जब देखो तब भूखाइले रहेला। खामू के ना देबे तो कामवा काम ना बोले। जाके हाथ से नहीं करके खा लो। अच्छा दे बोला तारी। हां तोरा के हम बता दी। अरे जाना काम के ना काज के दुश्मन अनाज के खाली खाए के बाटे आ घूमे के बाटे चढ़न बहसे कहन का बताई हम का बताइबो जा हने। आ बुच्ची जी का करतनी जी? बाहर झारतनी आ जानतनी दीदी जी कैसे बोलेली भैया जी के जी? अरे वो तो लागेली दादा के कबो मन से बोलबे ना कर, जब देखा लड़ाई आ जानतनी हम मर्द मानुस खिसी पीती में कहीं चल जासन त कसम बुझाला कि आए दादा एगो हम बानी कि जब तक ले छोटका भैया ना खलन तब तक ले हम खाना ना खानी। उनका फर्क पड़े वाला बा, चाहे भैया रह चाहे भाग जाती हो वही में के बाड़न देखे लुनु हमेशा पुरियोले रहलन कि कहाँ बाड़ू हो खाए दो वो अपने कैसे दो खा लेवेली जी बुची जी रउआ सब लूर मत सीखो। अपने खा लेवेली या भैया के पूछबे ना करेली ना दादा ई लूर आलू फुट बड़ी खराब बाटे इज्जत में थी के तनी मेरारू बाड़ी से अपने ना खाए सो अपना मरद के खियावेली सो ई पता ना कैसे मेरारू बाड़ी दादा किनके दादा उनकर लगन मत सीखियो लूर लगन मत सीखियो ई कौन चाल हम सीखो उनकर नीमन बा रहन। मान ला कि भैया जी खिसी पीती में कहीं चल जाए तो फिर का होई हैं रहियन वही तरह रहिया फैल के का करियन उनका ई आदत बड़ी खराब बाबू जी जन्नी। सुनी ना चले के बाजारे ना कुछ खरीद के लावे के सब देखो तनी वो रागुल बा हमार टिकुली है टिक्का कइले बानी हम ठीक बा तो शाम के चले के है। हां चले के बोल दिए के जइहन त ठीके बना जइहन त हम ठीके जइए तब ना जाए दादा हम ना जाए तब तू जा उन करे लेके ना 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 चली रउआ चली जान तनी जइबो कर ली तो हमेशा टणुआते रहे। हां चटनी चाहिए उनका ना हई ना लसन हौ लसन हई खर्चा करे लसन हौ खर्चा कर। बहुत हम परेशान हो गइल बानी मेहरारू ले रात दिन काम करतानी खटतानी बाकी मेहरारू के नइखे बुझात कि पति सेवा ही परमेश्वर सेवा होखेला। हम केकरा खातिर करतनी हनिए खातिर नु तबो एकरा नइखे बुझा तब बताओ बिना खइले हम कैसे काम पर जाई काम कैसे करब। अच्छा चल जो दिन को चलता नहीं तो हम तो जौन उपाय करब नु कि तू हमारा विषय में सोच के रोब। तू जानत नहीं खू मर्द के दिमाग के देखला है किचन के हाल हटे देखला खाली फैशने में तबाह रहत ऐसन मेकअप मार लेते ऐसन घूमत ऐसन सब हमारे जीवा काम रहत हटे। मैं है कहाँ कहाँ गिलास फेंकल बा जूठा यानी कि भाभी का हो सुनो ना जाता नहीं बाजार तनी रोज बाजार ही जरूर जा हो। अरे छोटकी भाभी के बिंदी उंदी खत्म हो गइल बा। दीदी रौरो कुछ राइट बा तो बोल दी जातिन जब बाजार जंदी सब कुछ हो रहा गुल बाटे ना ज्यादा हमार कुछ नहीं के लिए के लेनो मु काटे अब कहानी नु कि कुछ लेग नहीं कि नु काली से बिंदी उंदी ना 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 टाइम अतन यार नु के तो बोल देम कि गोली सुन बाजार है ठीक चला जाता नहीं का कह ठीक बा तो जाता नहीं कुछ ठीक बा चलो तनी बतावा जब देखो तब ये दिन पर बाजार ही जाली सन हई लियावे हौ लियावे। हमार अगर कमाई हमरो मरद ढंग से तो हमू लेती ना आए हमार शौक ना हटे कि हई कि नहीं हो कि नहीं यानी कि जब देखो बाजार ही जात रहली सन का कर ताड़ू हो औ देखनी है कि गइली है सो बाजार रे बबुआ बो आउ पूछी तहां के तो देखिए कि हमार ना एड़ी ले कपार लहक जाता जला ना अरे मजदूर आदमी का मजदूर आदमी अच्छा ये बताओ हमार शौक ना हटे कि हम जाई बाजार चूड़ी ले लिपस्टिक ले बिंदी ले उन्हीं के 2 दिन पर बाजार करत रहेली सन। एगो का मास्टर मरद ह ए अब का हम कहिया हम हनी किसान हम जौन कमाई ला तोहरे के नु देहिला कि हमर खतो त नहीं। चला 200 रुपया देला ले का हो जाई हो 200 250 पेटे में रोज खत्म हो जाता टे
हमार करम में आगे लग गई, तारा जैसन मर्द मिल गई हमारा के। तब कैसन बानी तो तार तो वो सकल मत दिखाओ, जाता हम तार के देखल नहीं चाहत, हमरा आगे आओ मत। तारी है फैसला बा। हाँ हमारा ये फैसला बा, तारा संग रहला से बढ़िया मर जीती, होने डूब धस जेती तो बढ़िया रहलटे। तू काहे के मरबो, हम ही सब जाते आ तरन बतियावे कोनो काम कमाए के नहीं, खाली घर ही में रह के खाए के बटे। मैं हमारा अरमान पर पानी फिर गई, काहे भगवान देश भर के दुख हमारे के दे देला, मर जीती तो बल्कि बढ़िया रहला। बताओ ना, 3 दिन 4 दिन हो गइल गइला, अभी ले अइलन ना, कहाँ चल गइलन। बोल देनी है खिसिया के दादा कहीं गइलन ना, ना पतो नहीं खे लागत, कपड़ा उपड़ा सब इजी छोड़ के गइल बनन, मोबाइलो नहीं खन लेके गइल कि फोनो करी, कहन कहाँ गइलन बुझातो नहीं खे। हे भगवान, जहाँ दीदी काहे ना इतना उदास बनी? अरे छोटकी देखना, 4 दिन से कहन कहाँ चल गइल बनन, आवत नहीं खन भैया। हमरो के नहीं खड़ा तो हम सोचिनु कि दीदी के कहीं नैहर ओहर गोलोक हम से कहीं गोइलोक हम कोनो काम से ना रे, देखना खिसिया के बोल देनी है। अब जानते बड़े तनी कम कमात ढंग से काम नहीं खन करत, मान के चल हमरो तो शौक है करती है करती, काहे ना एगो मेरा के ये न शौक अब होखेला। खिसिया के बोल देनी है, कहन कहाँ चल गइलन, कैसनो रहलन तो घरे रहलन ना दीदी, लेकिन ना बोलल चाहत रहे, बताई जाने टेंशन मत ली, भगवान और ना जी हम जल्दी भगवान टेंशन कहत रहू, हमार रात भर नींद नहीं खेलावत, खाना नहीं खे घोटात। तो पता तो ना कहियो कोई मैंने अपन नैहर ना नैहर नहीं खन गइल हमारे, का जन कहाँ चल गइल। सुनी ना कदनु मम्मी जी ना कहत रहे पहले कि बबुआ खिसिया सुन तो मामा गावे भाग लो सुन, तो फोन उनको के पूछती हम है कहनी हम भाई जी के मामा गावे कहीं पता नहीं खे, कहीं नहीं खन रे, कहाँ चल गए हमके समझ बताओ ना, हम का करी दीदी। हम अच्छा नहीं खेलाना था, आवे वाला बाटे करवा चौथ बताई अथी करके आदमी कैसे रहलन, देखत रहे हमारा आगे पीछे घूमत रहत रहलन। जानते नहीं तनी सब बात के मरद के ईर्खा हो जाला, जानते ना दीदी, ऐसे डरे हम ना उनकरा से कुछ बोले ना। ऐसे मत बोला, हमर धक धक करे जे करे लागल, एगो तो ऐसे करत है। ज्यादा ज्यादा भगवान से करी विनती है, भगवान जहां होखस बढ़िया से होखस। चुप हो जाए दीदी, छोड़ी जाए, का कहे हमके कुछ अच्छा नहीं खिलावत रे, हम समझ सकत हैं दीदी। का होता भाभी? अरे ना हो, देखो तेन दीदी कैसन बानी, भैया जी चल गइल बानी कहां दो। अरे कहीं ना भैया जयन होयन के नहीं होना, ताई ताई में चला खाना पीना खाला। भगवान ऐसा नहीं करस कि के नहीं इतना ही जल्दी आ जाओ दीदी। हम जाने तानी अपना भैया के कहियो ना जइयो, हमरा पता बात तो ऐसे नहीं बोलबे करेलु गुस्सा में कि केहू अब का करी, हमर से बर्दाश्त ना होला, बोल दी ना, बोल दी ना, कैसन रो तड़ू बैठ के बोल दी ना। ये चले खाना खाई आ जाए, भैया जी के टेंशन मत चलो लो। खाना ना खाओ, तबीयत खराब हो जाए का? सोची मत जल्दी, भैया जी जल्दी आ जाए। खाना पिया छोड़ देबू तबीयत खराब हो जाए। होई बन के सुगनिए राम, बन के चिरैया हो, छोड़ी देले गौआ जावार हो, खाली अब बहिनी और भैया के मुहावा हो, मोहवे तो लागे हमारा याद हो, याद पानी गौआ के आपन धरतिया हो, नारिये करनवा छूटे हमार हो। दीदी काहे रहुआ तना उदास बानी जी, हमरा तो का कनी रे छोटकी, उदास ना रही त का रही। हाँ वो तो बुझाते बा कि कितना बढ़िया पर साल रहत रहे तो खुशी मन से लावत रहे। ये बबुआ के मान के चल दुगो बातें बोल देनी, ते एकर मतलब ई थोड़े ना कि घर छोड़ के चल जा, कहाँ चल गई बुझात नहीं के हम का करी। दीदी सब्र रखी दीदी, हे महादेव जी रौरे बरत भूखल बानी जा, मन मन करता हम कहाँ चल जाए, कहीं से ओकस मतिया घुमा के भेज दी है शिव गुरु दीदी जी के। चुप रही दीदी मत रही, हमनियों के बड़ी दुख होता, बताए मन नहीं के लागत, मन करता कहाँ हम मन लागेला, मर्द मानुष बता नहीं, इतना बड़ गलती थोड़े ना कोई रहनी कि घर छोड़ के चल गए।
कैसे तो कहाला कि बेटा बेटी हो जाला सन झगड़ा उगड़ा हो जाला तो ना बुझाला, लेकिन मरद से हो जाला तो तीनों त्रिलोक लौके लागेला। उहे ना दीदी चुप रही, जादी मत रही दीदी। कितनो बाटे तो हमार सुहाग रहन ना। हाँ दीदी, हमनी के ना समझ में आवेला, तनी से कुछ आदमी बोल देवेला, लेकिन बाद में अफसोस हमरो होखेला। रो मनाओ तनी हे शंकर जी के नियो हो खस लौट के चलिया। अब कब ना बोलब हम उनका। सिया राम जय राम जय जय राम, जय सिया राम भोले जय भोले राम। अब तक पहुँच गई नहीं अपना घरे, अंतिम विदाई अपना घर से ही लेबे जोगी। आज हम अंतिम विदाई अपना घर से ले। शायद दुनिया में केहू ऐसा न भागा होगी हमारा जैसन जौन की अपन बहन के शादी न कोई नहीं, हमारा लेखा भागा भाई होगी जौन की बहन के छोड़ के आज अपना घरे से अंतिम विदाई लेबे आइल बा। शायद संसार में हमारा लेखा ऐसा न भागा भाई केहू ना हो। इन्हीं लोग के बताई ना कि हम के हनी। भोला के चिरैया राम वन में परई हो, बनवा में बाड़े सब शिकारी हो। अपनो जिंदगिया हो राम कसहू बचई है हो, दुआरा पजोगिया भिखारी हो, दुआरा पजोगिया भिखारी हो। जय भोलेनाथ बम बम भोलेनाथ बम बम भोलेनाथ। केहू बा बच्चा? के बोलता? हम आइल बानी जोगी बाबा। बाबू घरे से कुछ गुदर